ऐं ग्लौं वराहवदनायै नमः ॐ ऐं ग्लौं वाराह्यै नमः ॐ ऐं ग्लौं वररूपिण्यै नमः ॐ ऐं ग्लौं ख्यै नमः ॐ ऐं ग्लौं जगदम्बायै नमः ॐ ऐं ग्लौं तारुण्यै नमः ॐ ऐं ग्लौं विश्वेश्वर्यै नमः ॐ ऐं ग्लौं शङ्किन्यै नमः ॐ ऐं ग्लौं चक्रिण्यै नमः ॐ ऐं ग्लौं कट्कशूलगदाहस्तायै नमः ॐ ऐं ग्लौं मुसलधारिण्यै नमः ॐ ऐं ग्लौं हलसकादिसमायुक्तायै नमः ॐ ऐं ग्लौं भक्तानाम् अभयप्रदायै नमः ॐ ऐं ग्लौं इष्टार्थदायिन्यै नमः ॐ ऐं ग्लौं घोरायै नमः ॐ ऐं ग्लौं महाघोरायै नमः ॐ ऐं ग्लौं महामायायै नमः ॐ ऐं ग्लौं वार्तायै नमः ॐ ऐं ग्लौं जगदीश्वर्यै नमः ॐ ऐं ग्लौं अन्धे अन्धिन्यै नमः ॐ ऐं ग्लौं रुन्धे रुन्धिन्यै नमः ॐ ऐं ग्लौं जम्भे जम्भिन्यै नमः ॐ ऐं ग्लौं मोहे मोहिन्यै नमः ॐ ऐं ग्लौं स्तम्भे स्तम्भिन्यै नमः ॐ ऐं ग्लौं देवेस्यै नमः ॐ ऐं ग्लौं शत्रुनाशिन्यै ऐं ग्लौं अष्टभुजायै नमः ॐ ऐं ग्लौं चतुर्हस्तायै नमः ॐ ऐं ग्लौं उन्मत् कस्तायै नमः ॐ ऐं ग्लौं कपिललोचनायै नमः ॐ ऐं ग्लौं पञ्चम्यै नमः ॐ ऐं ग्लौं लोकेश्यै नमः ॐ ऐं ग्लौं नीलमणिप्रभायै नमः ॐ ऐं ग्लौं अञ्जनाद्रिप्रतिकाशायै नमः ॐ ऐं ग्लौं सिंहारूढायै नमः ॐ ऐं ग्लौं त्रिलोचनायै नमः ॐ ऐं ग्लौं श्यामलायै नमः ॐ ऐं ग्लौं परमायै नमः ॐ ऐं ग्लौं ईशान्यै नमः ॐ ऐं ग्लौं नीलायै नमः ॐ ऐं ग्लौं इन्दीवरसन्निभायै नमः ॐ ऐं ग्लौं गणस्तनसमुपेदायै नमः ॐ ऐं ग्लौं कपिलायै नमः ॐ ऐं ग्लौं कलात्मिकायै नमः ॐ ग्लौं अम्बिकायै नमः ॐ ऐं ग्लौं जगधारिण्यै नमः ॐ ग्लौं भक्तोपद्रवनासिन्यै नमः ॐ ऐं ग्लौं सगुणायै नमः ॐ ऐं ग्लौं निष्कलायै नमः ॐ ग्लौं विद्यायै नमः ॐ ग्लौं नित्यायै नमः ॐ ग्लौं विश्ववशङ्कर्यै नमः ॐ ग्लौं महारूपायै नमः ॐ ऐं ग्लौं महेश्वर्यै नमः ॐ ऐं ग्लौं महेन्द्रितायै नमः ॐ ऐं ग्लौं विश्वव्यापिन्यै नमः ॐ ऐं ग्लौं देव्यै नमः ॐ ऐं ग्लौं पशूनाम् अभयङ्कर्यै नमः ॐ ऐं ग्लौं कालिकायै नमः ॐ ऐं ग्लौं भयदायै नमः ॐ ऐं ग्लौं बलिमांसमहाप्रियायै नमः ॐ ऐं ग्लौं जयभैरव्यै नमः ॐ ऐं ग्लौं कृष्णाङ्गायै नमः ॐ ऐं ग्लौं परमेश्वरवल्लभायै नमः ॐ ऐं ग्लौं सुधायै नमः ॐ ऐं ग्लौं स्तुत्यायै नमः ॐ ऐं ग्लौं सुरेशान्यै नमः ॐ ऐं ग्लौं ब्रह्मादिवरदायिन्यै नमः ॐ ऐं ग्लौं स्वरूपिण्यै नमः ॐ ऐं ग्लौं सुराणाम् अभयप्रदायै नमः ॐ ऐं ग्लौं वराहदेहसम्भूतायै नमः ॐ ऐं ग्लौं श्रोणीवारालसे नमः ॐ ऐं ग्लौं क्रोधिन्यै नमः ॐ ऐं ग्लौं नीलास्यायै नमः ॐ ऐं ग्लौं शुभदायै नमः ॐ ऐं ग्लौं अशुभवारिण्यै नमः ॐ ऐं ग्लौं शत्रूणां वाक्स्तम्भनकारिण्यै नमः ्लौं शत्रूणां गदिस्तम्भनकारिण्यै नमः ॐ ऐं ग्लौं शत्रूणां बदिस्तम्भनकारिण्यै नमः ॐ ऐं ग्लौं शत्रूणाम् अक्षिस्तम्भनकारिण्यै नमः ॐ ऐं ग्लौं शत्रूणां मुखस्तम्भिन्यै नमः ॐ ऐं ग्लौं शत्रूणाम् जिह्वास्तम्भिन्यै नमः ॐ ऐं ग्लौं शत्रूणाम् निग्रहकारिण्यै नमः ॐ ऐं ग्लौं शिष्टानुग्रहकारिण्यै नमः ॐ ऐं ग्लौं सर्वशत्रुक्षयङ्कर्यै नमः ॐ ऐं ग्लौं सर्वशत्रुसाधनकारिण्यै नमः ॐ ऐं ग्लौं सर्वशत्रुविद्वेसनकारिण्यै नमः ॐ ऐं ग्लौं वैरविप्रियायै नमः ॐ ऐं ग्लौं मन्त्रात्मिकायै नमः ॐ ऐं ग्लौं यन्त्ररूपायै नमः ॐ ऐं ग्लौं तन्त्ररूपिण्यै नमः ॐ ऐं ग्लौं पीठात्मिकायै नमः ॐ ऐं ग्लौं देवदेव्यै नमः ॐ ऐं ग्लौं श्रेयस्कर्यै नमः ॐ ऐं ग्लौं चिन्तितार्थप्रदायिन्यै नमः ॐ ऐं ग्लौं भक्तालक्ष्मीविनाशिन्यै नमः ॐ ऐं ग्लौं सम्पत्प्रदायै नमः ॐ ऐं ग्लौं सौख्यकारिण्यै नमः ॐ ऐं ग्लौं बाहुवाराह्यै नमः ॐ ऐं ग्लौं स्वप्नवाराह्यै नमः ऐं ग्लौं भगवत्यै नमः ॐ ऐं ग्लौं ईश्वर्यै नमः ॐ ऐं ग्लौं सर्वाराध्यायै नमः ॐ ऐं ग्लौं सर्वमयायै नमः ॐ ऐं ग्लौं सर्वलोकात्मिकायै नमः ॐ ऐं ग्लौं महिषासनायै नमः ॐ ऐं ग्लौं बृहद्वाराह्ये नमः ॐ ऐं ग्लौं वाराह्यै नमो नमः ॐ ऐं ग्लौं वाराह्ये नमो नमः ॐ ऐं ग्लौं वाराह्ये नमो नमः